अगर आप भी चाहते हैं राजन फिल्म्स का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। कही के करा से हम बड़ा लागे शरम, कही के करा से हम बड़ा लागे शरम, नहीं ससुरा नहीं हरबे के हो नाम, मरदा के चले बाकी यरबे के हो, लइका यरबे के हो लइका यरबे के हो। कही के करा से हम बड़ा लागे शरम, नाही ससुरा नहीं हरबे के हो नाम, मरदा के चले बाकी यरबे के हो, लइका यरबे के हो लइका यरबे के हो। हाईटेक रिकॉर्डिंग स्टूडियो पचपचड़ी। नहिरे में खेलनी सखी सब खेला हो हे सखी रे, नहिरे में खेलनी सखी रे सब खेला, मरदा से कहियो न फूटल मोरा ढेला, जब सुतेला साथे खाली धरेला हाथे, कहियो पहिले न यूज फ्यूज बहरबे के ह, लइका यरबे के हो लइका यरबे के ह। यरबे के ह, लइका यरबे के, यरबे के ह। सैया हमार केहू से कहे न लाजे हो हे सखी रे, सैया हमार केहू से कहे न लाजे, यरबे से रोजे रोजे बाजा मोर बाजे, पिया बिटू बावाली दुख देवे लखाली, गुप्ता राजन राजेश परशुराम रैटरबे के ह, लइका यरबे के हो लइका यरबे के ह। आ नहीं ससुरा के ना नहीं हरबे के, ई लइका गुप्तबे के ह।